कहता हनुमान जी की अभी हमरे के जाए दे ए माता, जब हम लौटे तो तोरे के वचन दे तनी माई तू हमरे के खा जाई हो, लेकिन अभी हमरे के जाए द कौना भाव में नौका के बात। अरे तू हंस के अरे बोले लुए जा दिलवा में दर्द दे, लेकिन हनुमान जी कहता नहीं यहाँ सुरसा से अरे जाता दी करे हो प्रभु जी के काम लौटम तमाई खा जई हो। जाता नी करे हो प्रभु जी के काम लौटम तमाई खा जई हो। प्रभु के सुना के सीता के खबर प्रभु के सुना के जब बुलाए माई आ जई हो। करे हम प्रभु जी के काम लौटम त माई आ जई हो। हमरा के रोव हमरा के रोक जनी सुनाए माई हो जाई बहुत देरी हो। हमरा के जनी रोकाए हो जाई बहुत देरी हो। अरे हमरा के रोक जनाए माई हो जाई बहुत देरी हो। हमरा के जानी रोकाए माई हो जाई बहुत देरी हो। राम के काज में तन को लगावो जनी सुन माई देरी नो हो। राम के काज में जानी लगाओ तन को माई तो देरी हो। राम के काज में तन को लगावो जनी ये माई सुन फेरी नो हो। राम के काज में लगाओ जनी माई तो बोला फेरी हो। अरे बोलता नी साचे सुनाए माई बोलता नी साचे सुनाए माई चाहे जेतना तो था जई हो। प्रभु के सुना के सीता के खबर प्रभु के सुना के जब बुलाए मैया जोई हो। करे हम प्रभु जी के काम जब बुलाए मैया जोई हो।
गुस्सा से कि ए माता हाँ। अरे विश्वास करो हमरा पर ए सत्य जो जन सुरसा मुहयापन कैली सत्य जो जन सुर मुह आपन कैलीन हो तो हनुमत छोटा रूप में मुँह से घुसी बाहर अइलू हो छोटे रूप बनाई के हनुमती बाहर चली आज पूरा भइल कामना मा तुहार पूरा भइल कामना तुहार लालसा अपन नहा गई प्रभु जी के अरे सीता के खबर प्रभु के सुना के सीता के खबर प्रभु के सुना के जबे बोलाए मैया जई जाता की करे हो प्रभु जी के का लौटे कमाई का जई सकल मंगल मूर्ति हे मस्तक समान रूप